આર્ટ ઓફ લિવિંગ રાજકોટ દ્વારા પ્રખ્યાત આધ્યાત્મિક શિક્ષિકા શ્રેયા દીદીનો ઇન્સ્ટિટ્યૂટ પ્રોસેસ લેવલ ટુ કાર્યક્રમ રાખવામાં આવ્યો છે ત્રીસ અને એકત્રીસ ઓગસ્ટ એમ બે દિવસ સુધી મેઘાણી રંગભવન ભક્તિનગર સોસાયટી ખાતે સાડા પાંચથી સાડા આઠ વાગ્યા દરમિયાન પ્રિડિક્શન કેવી રીતે કરવું અને લેંગ્વેજ ડાઉનલોડ શીખવવામાં આવશે આઠથી અઢાર વર્ષ સુધીના બાળકો કાર્યક્રમમાં ભાગ લઈ શકશે તેઓ આજકાલની શુભેચ્છા મુલાકાતે આવેલા શૈલેષ પાદરિયા સાથે આવેલા દીદી અને ફલક દોશીએ શ્રેયા દોદી આર્ટ ઓફ લિવિંગ ચિલ્ડ્રન એન્ડ ટીનેજ પ્રોગ્રામ્સની પ્રાદેશિક નિર્દેશક અને આર્ટ ઓફ લિવિંગ ફાઉન્ડેશન સાથે વરિષ્ઠ આંતરરાષ્ટ્રીય ટ્રેનર અને ફેકલ્ટી છે તે આર્જેન્ટિના બ્રાઝિલ कुआरकाओ सुरीनाम कोलंबिया चीन इजिप्त दुबई बैरिंग सिंगापुर वगैरह स्थलों विश्व भर माँ प्रवास करे छे। तो मेरा नाम श्रेया है मैं बैंगलोर से आई हूँ मैं आर्ट ऑफ लिविंग इंटरनेशनल फैकल्टी और ट्रेनर हूँ और आज के डेट पे मैं राजकोट इसलिए आई हूँ क्यों यहाँ पर एक इंट्यूशन प्रोसेस लेवल टू प्रोग्राम हो रहा है उसमें हम बच्चों को सिखाते हैं कि टेलीकाइनेसिस टेलीकाइनेसिस माने आप मन की शक्ति से कैसे चीज़ों को मूव कर सकते हो और कैसे भाषाएं जैसे हमारे वेद डाउनलोड हुए थे ना कैसे हुए थे कोई इन्फॉर्मेशन आ जाती थी तो वो विद्या हम देते हैं बच्चों को कि कैसे वो परसीव कर सकते हैं लैंग्वेजेज जो उन्होंने कभी सीखी ही नहीं है ऐसी भाषाएं जैसे कोरियन जैपनीज चाइनीज या अरबिक पर्शियन जूलू ये सब भाषाएं हम अपने देश में पढ़ते नहीं हैं पर ये अपने आप से कैसे आ रही हैं अपने आप से कैसे बच्चे लिख रहे हैं और कैसे अंदर से सृजनात्मकता क्रिएटिविटी जागृत करनी है कैसे न्यू न्यू इनोवेशन हो रहे हैं न्यू इन्वेंशन हो रहे हैं और बच्चों को क्रिएटिव कैसे बनना है मतलब क्रिएटिविटी तो हर एक के अंदर है पर उसको कैसे जागृत करनी है ये सब प्राणायाम ध्यान द्वारा हम ये सारी चीजें बच्चों को सिखाते हैं और ऑल्सो हम कुछ ऐसी विद्या देते हैं बच्चों को ध्यान के द्वारा कि उनकी एकेडमिक्स इंप्रूव हो जाए उनकी मेमोरी इंप्रूव हो जाए और जो बच्चे याद नहीं कर पा रहे हैं या फोकस नहीं कर पा सकती हैं हमारी लाइफ में ऐसे भी एक्सपीरियंसेस हैं जहाँ स्पोर्ट्स में बच्चा बहुत वीक है और इंट्यूशन प्रोसेस आर्ट ऑफ लिविंग के करने के बाद उसके अंदर सडनली एक अंदर से एक नया स्पार्क आ गया और बच्चे स्पोर्ट्स में कैप्टन बन रहे हैं जो बच्चा मैथ्स में बहुत वीक है पढ़ाई नहीं कर पा रहा या अटेंशन डिफिशेंसी है उसको या उसको कोई इंटरेस्ट नहीं है पढ़ाई में ऑटोमेटिकली हम देख रहे हैं कि बच्चों के अंदर से कैसे एक नई रूह जागृत होती है एक स्पार्क आता है और बच्चे फर्स्ट आ रहे हैं उस सब्जेक्ट में तो ये बहुत आश्चर्य की बात है पेरेंट्स के लिए भी और टीचर्स के लिए भी स्कूल्स में कि कैसे बच्चा जो कॉन्सेंट्रेट नहीं कर पाता था फोकस नहीं कर पाता था जहाँ उस तो हेल्थ में बहुत सारे हमने चेंजेस देखे हैं बच्चों में जो बच्चे बीमार रहते हैं या इम्यूनिटी कम रहती है या ठीक से फोकस नहीं कर पाते कर पा रहे हैं टेंशन डिफिशेंसी हो गई है ये सारी चीज़ें मेमोरी लॉस हो रही है बार बार पढ़ के भी याद नहीं हो पाता ट्यूशन भी जाते हैं वहाँ भी समझ में नहीं आ रहा है तो ये सारी चीज़ें क्या है साइकोलॉजिकल चीज़ें हैं तो इंट्यूशन प्रोसेस आर्ट ऑफ लिविंग के करने के बाद जब ध्यान प्राणायाम सिखाते हैं बच्चों को ऑटोमेटिकली बच्चा बहुत इम्प्रूव करने लग जाता है एकेडमिक्स में उसकी जो फिजिकल थकावट हो जाती है या बहुत ज़्यादा स्ट्रेस हो जाता है पीयर प्रेशर हो जाता है सही समय पर सही विचार उसको समझ में नहीं आ रहा क्या करना है मेरी लाइफ में चॉइसिस गलत हो रही हैं ये प्रोग्राम सत्रह दिन का प्रोग्राम है और थ्री वीकेंड्स में करते हैं हम फ्राइडे सैटरडे संडे फिर से फ्राइडे सैटरडे संडे और संडे के डेट और जो बीच में वीक डेज आते हैं उसमें हम रोज़ उनको प्रैक्टिस कराते हैं ऑनलाइन ये दस साल से हम प्रोग्राम करवा रहे हैं उनको और मैंने बहुत सारे चेंजेस देखे हैं बच्चों में ये प्रोग्राम फोटी फोर कंट्रीज़ में हो चुका है और मैं खुद ऑलमोस्ट फोर्टी फोर कंट्रीज़ में ट्रैवल कर चुकी हूँ इन ट्यूशन प्रोसेस के लिए नहीं पर इन ट्यूशन प्रोसेस के साथ हम आर्ट ऑफ लिविंग का जो उत्कर्ष योगा मेधा योगा प्रोग्राम वो भी देते हैं और मैंने देखा है कि हर स्तर पर बच्चों में ये बहुत फ़र्क आ रहा है હરદેશ મેં મારું નામ ડૉક્ટર ફલક દોશી છે હું અમદાવાદથી છું અને અત્યારે કરન્ટલી બેંગ્લોરમાં છું આ ઇન્ટ્યુશન પ્રોસેસ કોર્સ શીખવું છું અને પોતે પણ કરી ચૂકી છું જ્યારે હું પંદર વર્ષની હતી ત્યારે મેં આ કોર્સ કરેલો અત્યારે હું પચીસ વર્ષની છું અને હવે હું આ કોર્સની ટ્રેનર પણ બની ગઈ છું ડેફિનેટલી ચેન્જીસ ડે વનથી જ શરૂ થઈ જાય છે અને કહેવાય ને બધી જ રીતે છોકરું ખીલી જાય છે કોન્ફિડન્સ આત્મવિશ્વાસથી લઈને કોન્સન્ટ્રેશન ફોકસ ક્લેરિટી ઓફ માઇન્ડ ડિસિઝન મેકિંગ સ્કિલ્સ નિર્ણય કરવાની શક્તિ દરેક વસ્તુ બાળકને આ કોર્સ દરમિયાન મળી જાય છે રેગ્યુલર પ્રેક્ટિસ કરવાથી ધ્યાન કરવાથી પ્રાણાયામ કરવાથી બાળકનું મન એટલું શાંત રહે છે કે બધી જ વસ્તુ એના માટે ક્વિક થઈ જાય છે કોઈ સ્ટ્રેસ નથી એન્ઝાયટી નથી બાળક શાંત છે ખુશ છે સૌથી મોટી ઉપલબ્ધિ એ છે કે બાળક કેવી રીતે દરેક વસ્તુને હેન્ડલ કરી શકે છે આપણે સ્કૂલમાં શીખવાડીએ રાઈટ મેથ્સ શીખવાડીએ સાયન્સ શીખવાડીએ મનને કેવી રીતે હેન્ડલ કરવું છે એ આપણે નથી શીખવાડી શકતા આ કોર્સ પાંચથી લઈને અઢાર વર્ષના બાળકો માટે છે આજથી જે કોર્સ શરૂ થઈ રહ્યો છે એમાં અઢીસો લોકો આવી રહ્યા છે રાજકોટથી રાજકોટની ઘણી બધી સ્કૂલ્સના બાળકો પાર્ટિસિપેટ કરી રહ્યા છે ડેફિનેટલી આ કોર્સ રાજકોટમાં ટીચર્સ છે એ શીખવે છે લોકલી અહીંયા કોર્સિસ થાય છે અને તમે કોઈ પણ આર્ટ ઓફ લિંગના ટીચરને કોન્ટેક્ટ કરીને આ કોર્સ કરી શકો અત્યારે ઇન્ટ્યુશન પ્રોસેસ લેવલ ટુ થઈ રહ્યો છે બે દિવસનો પ્રોગ્રામ છે જે લેવા શ્રેયા દીદી આવ્યા છે ઇન્ટરનેશનલ ફેકલ્ટી સ્પેશિયલી બેંગ્લોરથી આ કોર્સની ફી અહીંયા પચીસસો રૂપિયા છે લેવલ ટુની